स्कूल म वोट डाले जाबे, स्कूल म जाबे, स्कूल म वोट। अरे काबर मजाक करथस रे बुजा? कोन ह मोला नोट दिही रे बाबू? इहाँ मोर पेंशन नइ मिलत हे, तेकर टेंशन हे रे। तहैं अउ का स्कूल म जाबे त तोला नोट मिलही कहिथस रे? तहूँ मजाक करथस रे कोतवाल। अरे यार, का बताओं, ये डोकरा ह ना मोर दिमाग चाट दिही तइसे लागत हवय। अरे डोकरा, वइसना नइ कहत हंव भैरस चोदी के, वोट डाले जाबे, वोट, स्कूल म, स्कूल म जाबे वोट डाले ला। अच्छा, अच्छा, अच्छा। चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ, चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। हाँ, चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। सुना, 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 सब्बो माई पीला गांव वाले मन, जम्मो झन सुना, कान ला ध्यान लगा के सुना। लइका, सियान, बुढ़वा, जवान, सब झन ध्यान से सुना। होवइया हे, होवइया हे, अवइया दिन मंगलवार तारीख 7 तारीख के चुनाव होवइया हे। आप सब्बो झन गांव वाले मन ला मैं चेतावत हंव, बतावत हंव। आप सब झन मन ह मोर बताए बात म ध्यान देहू, त सब झन ह बड़े बिहनिया ले सब झन अपन अपन मत अनुसार वोट डारे बर जाहू हो। जेकर उमर 16-17 खतरा होवत होही, तेन मन ह मत जाहू वोट डाले ला। अउ हाँ, जेकर उमर ह 18 ले पार पुर गे होही, अउ ओकर घर में दार भात चुर गे होही, त खा पी के वोट डाले बर जाहू हो। अब मैं हा के लास्ट बार चिल्लावत हवं, मोर झांट गरज नइ पड़े, सब झन सुन लेहू हो। अउ मोर नाम हवय कोतवाल बैसाखू, मैं खाथंव अब्बड़ तंबाकू, आथू, आथू, सब झन सुन लेहू हो। तुमन ला सब ला मैं एक बार फेर कहत हंव, अपन अपन वोट ला अपन मत अनुसार करहू, चाहे कमल म दुहू, चाहे पंजा म दुहू, अउ जादा नइ समझ में आही त लंडा म दे दुहू हो। अरे कोतवाल बाबू, का बिहनिया बिहनिया ले हांका पारत हस रे बेटा? ए दे, देख ले, होगे नहीं कबाड़ा, कर दिस गुड़ गोबर ए सारे डोकरा हा बिहन्ने बिहन्ने ले। अतेक मैं हफर हफर के चिल्लावत हवं, ए सारे डोकरा ला अभी समझ में नहीं आवत हे, त चिल्लाए से मोर का फायदा होइस रे भाई? का होगे कि पूछत हवय? इही ल कहिथे, भैरा पादय अउ कनवा जोहारय। संगवारी हो, कहूँ भैरा आदमी के तीर म कहूँ पादहू, त ओ कहाँ सुनही, ओ त भैरा हवय। अउ कनवा आदमी के आगू म जोहारहू, त ओला दिखबे नइ करय ददा, तैं जोहार नहीं, घोलन घोलन के पाँव पर। तइसे ढंग के डोकरा करत हे सारे ह, ऊंचहा सुने बर ए ह, अउ सारे ह मोला आके परेशान करत रे भई। अरे कोतवाल, काय अकेल्ला म खोसर पोसर करत हस रे? का बात हे तेन ला बता देना रे बेटा, सियान समरथ आदमी रे, पूछ परेंव बेटा। अरे डोकरा, मोरे नाम हे कोतवाल बैसाखू। चल भाग रे झांट ओती, झांटू। बिहनिया बिहनिया ले कंझट करत हवस। अरे नहीं सुनावत हे बेटा, बने थोड़ा जम से बोल ना रे बेटा, का कहत हस? पेंशन उनशन मिलने वाला हे का बेटा? तेन म हांका पारत हवस। अरे डोकरा, तोला पेंशन के चिंता हे, इहाँ मोर टेंशन ह कतका बाढ़त हवय, तेन ह तोला नइ दिखत हवय? अरे बने फरिया के बता देना रे बेटा, का बात हे तेन ला? अरे डोकरा, अवइया 7 तारीख दिन मंगलवार के स्कूल म वोट डाले जाबे, स्कूल म जाबे, स्कूल म वोट। अरे काबर मजाक करथस रे बुजा? कोन ह मोला नोट दिही रे बाबू? इहाँ मोर पेंशन नइ मिलत हे, तेकर टेंशन हे रे। तहैं अउ का स्कूल म जाबे त तोला नोट मिलही कहिथस रे? तहूँ मजाक करथस रे कोतवाल। अरे यार, का बताओं, ये डोकरा ह ना मोर दिमाग चाट दिही तइसे लागत हवय। अरे डोकरा, वइसना नइ कहत हंव भैरस चोदी के, वोट डाले जाबे, वोट, स्कूल म, स्कूल म जाबे वोट डाले ला। अच्छा, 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 वोट डाले ल जाना हे कहत हस रे बेटा। अइसे त अतका टाइम ले तैं धीरलगहा बोलथस रे बाबू। एती जानत हस तैं सियान समरथ आदमी थोड़ा ऊंचहा सुनथे कहिके, त तैं काबर धीरे-धीरे बोलत रहेस रे? हाँ, सारा डोकरा नहीं तो, मैं कम चिल्लावत रहेंव त तोला कम सुनाई देथे। इहाँ गांव भर ला चिल्ला चिल्ला के मैं जनवावत हंव, तेन फोकट हरे। ले, अच्छा, अच्छा, ठीक हे कोतवाल बाबू, हमन किसान आदमी रे अउ सियान समरथ आदमी बेटा, हमन ह शुरू से बेटा कांग्रेसी हरन रे बाबू, त हम ह तो पंजा छाप हाथेच म देबो बेटा। हाँ, हम बता दे हन। सुन डोकरा, तैं ना बहुत टाइम हो गे मोर दिमाग ला चाट दे, तैं ना चल ए मेर ले निकल, अउ नहीं फेर मोला जान दे। तैं ना अपन हिसाब से वोट डालबे, चाहे कमल छाप फूल म दे, चाहे हाथ छाप तैं पंजा म दे, चाहे लंडा म दे, मोला कोई मतलब नहीं, मोला जान दे, हट। पूरा एकदम दिमाग के दही कर दिस सारा डोकरा एकर, दई बहिनी घोलन घोलन के पाँव परत हे ना। हाँ। अरे ये सुन तो, सुन तो, सुन तो रे बेटा कोतवाल, रुक तो रे, ए बेटा बैसाखू। अच्छा हाँ, मैं ह तो चुनाव वोट डाले बर जाबे करहूँ बेटा, वो तो हमर अधिकार हे जी, मगर तहू मन सब ना पढ़े लिखे शिक्षित होवत जाव बेटा, अउ अपन हक के लड़ाई बर, अपन हित बर जागरूक होवा बेटा हो। हम ह तो कब जमाना के वोट डालत आवत हन बेटा, एहू दरी जाबो, काबर नइ जाबो, अपन मत अनुसार कोनो भी ल वोट दे के आबो, फेर जाबो, तहू मन ल सब झन ल जाना हे, आय। मैं बार बार कहत हवं, जाना हे, जाना हे, जाना हे। ठीक हे बेटा हो। त संगवारी हो, हमर पिछला कमेंट करइया मन के नाम हे बाबा जी श्रवण जामुल से संगवारी हो, अउ दूसर नाम हे लीलाराम साहू भाई, जेन ह बुची पार के रहोइया हे। हमर पिछला वीडियो म कमेंट करे हे कि दूसरा पार्ट आना चाहिए करके, त हम जरूर हम कोशिश करबो भाई दूसरा पार्ट बनाए के। अउ तीसरा नाम हे विनय सिवना, विशाल सिवना, गरिमा सिवना, ये सब रहोइया हे परसा टोला के, त दिल से बहुत बहुत धन्यवाद। अउ बिशन साहू भाई साजा से, अउ सुनीता जी राजिम से हमर वीडियो ला बहुत पसंद करे, ओहू ला दिल से धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप सबसे निवेदन हे, हमर सब वीडियो ला आप मन देखत रहा, मया दुलार बनात रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ।